नमस्कार दोस्तों, इस बेल्लै अज्ज असें घूमन आए आं जम्मू दे इक बहुत ही इंपॉर्टेंट ऐतिहासिक स्थल उप्पर, जिसी असें अपना मुबारक मंडी कम्प्लैक्स आखने होन्ने आं। मुबारक मंडी कम्प्लैक्स च जेह्ड़ी अज्ज साढ़े कोल बची दी बिल्डिंग ऐ दोस्तो, ओह् साढ़ी आर्मी हैडक्वार्टर ऐ, जिसी सजाई दजाइयै अज्ज असें मुबारक मंडी कम्प्लैक्स आखने होन्ने आं। इत्थै होर बी बहुत सारी बिल्डिंगां न, इत्थै होर बी बहुत सारे कम्प्लैक्सिस न, कोर्टयार्ड्स न, लेकिन अज्ज ओह् सारे जेह्ड़े प्रोजेक्ट्स न, ओह् रेनोवेशन च चला दे न। और इस बेल्लै असें दिक्खी सकने आं, साढ़े अग्गें पिच्छें इत्थै रेनोवेशन दा इक मैसिव प्रोजेक्ट चला दा ऐ। साढ़े पिच्छें इसलै तुस दिक्खी सकदे ओ, इन्ने ना अगर असें दिक्खिए इस साइड हर जगह जेह्ड़ी इत्थूं बिल्डिंगां न, हर इक पर इसलै रेनोवेशन दा प्रोजेक्ट चला दा ऐ। दोस्तो, अज्ज जेह्ड़ा जित्थै अज्ज इन्ने लोक इस बेल्लै इंजॉय करन आए दे न, एह् हमेशा तू गै इ'यै नेही जगह नेईं ऐ ही। इत्थै हमेशा ही बहुत इंपॉर्टेंट डिसीजन लैते गेदे न और एह् जगह जेह्ड़ी ऐ, इस हिस्टोरिकल परस्पैक्टिव तो बहुत ज़्यादा इंपॉर्टेंट ऐ। जम्मू दे लोक जेह्ड़े न, उं'दे जिन्ने बी इंपॉर्टेंट डिसीजन हे, ओह् इस्सै बिल्डिंग तों लगभग लैते जंदे हे और इस बिल्डिंग ने काफ़ी कुछ दिक्खे दा ऐ। अगर असें गल्ल करिए आज़ादी दे बाद दी बी, जदूं मोनार्क सिस्टम खत्म होई गेदा हा दोस्तो, ओह्दे बाद बी इस जगह ने बहुत सारी चीज़ां दिक्खियां, जि'यां कि आखदे न कि जदूं जम्मू कश्मीर सरकार इत्थै बैठदी ही, इक टाइम पर इत्थै सैक्रेटेरिएट बैठदा हा, उस टाइम पर इत्थै बहुत ही ज़्यादा इंपॉर्टेंट ज्वैल्स हे जेह्ड़े इत्थूं दीवारें पर लग्गे दे हे, लेकिन कदें कोई अग्ग लग्गी जानी और ओह्दे बाद ओह् जैम्स मिलने निं। और एह् नेही इत्थै बड़ी सारी घटनाएं होइयां, जेह्ड़े डुग्गर दा जेह्ड़ा शान ही, जेह्ड़े डुग्गरें दी जेह्ड़ी विरासत ही, ओह्दे कन्नै इस बिल्डिंग च खिलवाड़ कीता गेदा ऐ। जेह्ड़े साढ़े बहुत सारे जम्मू कश्मीर दे पुराने जेह्ड़े सियासतदान रेह्दे न, उं'दी तरफों आं। और इक गल्ल में तुसेंगी होर आखना चाह्ङ कि जेह्ड़ा एह् हैडक्वार्टर ऐ, एल्लै एह्दे बिच इक डोगरा म्यूजियम बी ऐ, जित्थै डोगरें दी बक्खरी बक्खरी चीज़ां रक्खी दियां न। फॉर एग्जांपल, जि'यां साढ़े पुराने कपड़े कनेह् होंदे हे, साढ़े पुराने भांडे कनेह् होंदे हे, साढ़े पुराने सिक्के कनेह् होंदे हे, और एह् सब सारी टाइप दी चीज़ां, राजा महाराजा हुंदे जेह्ड़े हथ्यार हे, ओह् सब बी इस म्यूजियम च असेंगी दिक्खने गी लभदे न दोस्तो। ते सारे डोगरें दी कदें ना कदें टाइम कड्ढियै इत्थै इक बार विजिट जरूर करना चाहिदा ऐ, क्योंकि एह् नेही जगह पर जदूं असें विजिट करने आं तां असेंगी पता चलदा अपने कल्चर दे बारे च, अपने इतिहास दे बारे च, अपने डुग्गर विरसा दे बारे च। दोस्तो, डुग्गर विरसा इक मुहिम ऐ जेह्ड़ी डोगरा कल्चर दी डॉक्यूमेंट करना चांह्दी ऐ, जेह्ड़ी चांह्दी ऐ कि जेह्ड़े डोगरे लोक न, ओह् कुतै अग्गें बधन। और एह् सब मुहिम च तुस बी साढ़ा हिस्सा बनी सकदे ओ और साढ़ा साथ देई सकदे ओ। एह् दित्ते गे नंबर दी पर जरूर मैसेज असेंगी करना ऐ इस मुहिम कन्नै जुड़ने लेई। और बाकी जि'यां कि अज्ज तुस दिक्खी सकदे ओ, इत्थै किन्ने सारे लोक न जेह्ड़े इंजॉय करा दे न। अज्ज एह् जेह्ड़ा पार्क ऐ, एह् इंजॉयमेंट दा इक पार्क बनी गेदा ऐ, लेकिन दोस्तो, हिस्टोरिकल पॉइंट ऑफ व्यू तो बी एह् जगह बहुत ही ज़्यादा इंपॉर्टेंट ऐ। और एह्दे बारे च होर बी बहुत सारे इंपॉर्टेंट फैक्ट्स न कि लाइक इत्थै इक रॉयल दरबार होंदा हा साढ़ा, इत्थै अलग-अलग रानी महल होंदे हे। और इक होर इंटरेस्टिंग फैक्ट में तुसेंगी एह् सनां दोस्तो कि आखदे न कि जेह्ड़े इत्थुआं दे इक राजा हे, उं'दी जेह्ड़ी महारानी ही, ओह् चंबा तों ब्याह् करियै उ'नेंगी आंदा हा। ते जेल्लै ओह् चंबा तों ब्याह् करियै आ दे हे, तां उं'दे घर आह्लें उ'नेंगी इक पूत बी दित्ता हा कोई कम्म करने ताईं। और अज्ज बी जदूं असें एह्दे अंदर आह्ले एंट्रेंस च जाइयै, एह्दे अंदर आह्ले गार्डन आह्ली साइड जाइयै, तां उत्थें असें स्टार्टिंग च गै इक समाधि मिलदी ऐ। और लोक एह् आखदे न कि एह् उस पूत दी गै ऐ। जदूं ओह् दादी जां जदूं ओह् महारानी नेईं रेहियां, ओह्दे बाद ओह् लोकें गी परेशान करन लगी पेआ। तो एह् सब सारे इ'यै नेह् अलग-अलग फैक्ट्स न, एह् जेह्ड़े पुराने मैह्लें च दबे दे। और अगर तुसें इ'यै नेह् होर फैक्ट्स जानना चाह्न्ने ओ, तां दोस्तो, डुग्गर विरसा चैनल दी जरूर सब्सक्राइब करना ऐ। अगर तुसें बी इस पार्क च आने ओ घूमन, तां इस वीडियो दी लाइक करो, डुग्गर विरसा दी सब्सक्राइब करो। जै डुग्गर, जै डोगरी, जै हिंद दोस्तो।